आपण। हा। गोवर्धन नाना देख, एक खेते माई देख, निंदाण काढोती। काई? दुगण एक बाई मनक्या काई हातच घालेना। अरे। म एक खेतेम निंदाण काढून एक खेतेम खडगण के लागू। म एक खेत 24 करन ली छू। हा। वो खेतेम खडगणे भारी छो, म दातळी घालू छू केरी। अरे वा। देख साहब, मारुती साहब, एक वात पूछू मा, मोटो कलाकार छी। लिंग पुराण। अरे वा। लिंग पुराण तोनन मन तांडेवाळ जका एक मंत्रो करतानी लिंग पुराण लगाडा जका त कुणसी बी तांडे माई, ओ माई लिंग पुराण बोला। सांभळ का ते सांभळ। हा। सांभळो द्या। अरे। सेन ध्यान दे, सांभळो। सेवालाल महाराज की। बोल राम महाराज की। हरिया, हरिया। देख भ्या। हरिया, हरिया। तम आचे कलाकार छो। तम गाणे पंडित छो, मन मालम छ भ्या। ए, दिगा। साहब, ए, हा? थांब जरा। काई के? हा। नाना आता एक वाट दकाळगो। महाभारत। महाभारत अन बंजारी। अरे वा। पण आज एक वाट काढे की लिंग पुराण आचो छ, घणो सरळ वात छ। म जरा वाट वाचन दिलो तो, जरा थोडसे वाचन दिलो तो, पण फिर भी आपण आत बोले छेनी। अरे, कनाई, आज कनाई। आपण बोले छेनी। आचे बा कती मौका मळे, आपणे कती लगाडिया तो फळन। वत बताड़िया, फिर भी एक तो काई के होतो काई की रजस, तमस, सत्व, तीन गुणेती भगवान तयार वेगो। ए रे, ए रे, ए रे, संतो, ओरे तू लिंग पुराण देखा, आज कधी कुणसे तांडे माई देखा हानु काई छेनी? पब्लिक नारायणी नारे लगाडे। ए, होय। अब तू एक लिंग पुराण करतो, म एक काढू छू, पब्लिक आपणे दोईन देखते बेटे। चाले नी भ्या। लोक काई के बोले, महाभारत। सांभळ। महाभारत आणि नरनारीरो भजन के के छ? ठीक आहे। नारायणी नारीरो भजन हानू छ भ्या मूळ स्तंभ। आता हा। देख, लोक खरपीच लागे हातेर माई। लोक हातेम खरपीच लागे। हा। सीधा सीधा तरीकाती निंदाण काढे। ठीक छ। निका तमार चापडी चापडी फोडाचे केरे तो। ए नैया नैया साले आयो, नैया नैया बोले। ए, गडबड मत करे। मग काय कर रहा कोणती? हा? हा, चल रे। चल। नैया नैया साल रे, नैया नैया बोल। कसे तरीकाती, कसे तरीकाती? आओ। सासू गोबर नाका बोडी। अरविंद, का वो लिंग पुराण कडे बोले कोनी कना सोचिये? नर नारी बोला, काय बोला? नर आणि नारीरो। मग घण जाग देख रो। सांभळो। आज हा। नर आणि नारीरो मूळ स्तंभ। हा। मग छोडू तू मूळ स्तंभ पुराणे नाही बोले रो। हा। 10 अवतार केती मानेर छेनी। हा। मग छोडू तू ओरांगीती पाडू। हा। तू कत छोडू तू ओरांगीती म पाडू। हा। आणि मन कते लगा आवच? हा। ओते लगा। देख, आका, तू बी बका पंडित छी। हा। मन मालम छ। देख, माकन कतरा ज्ञान छ, माकन कतरा ज्ञान छ, उतरा कळन जाया। हा। पण लबाडी कोनी बोलिया। पण लबाडी कोनी बोलिया, लबाडी बोलिया। अरे। ते काई काई वजाय। हा, आपण गोवर्धन नानाती मन घंटर लाग रे बापू। ये। आपण ये सारी तांडे माई उजायरी करच। काय करे? ओन देखले ना मार छाती फड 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 किदी। हा। हा। देखो, जवानी। ससरो भांड जना बोडी। सामळेवाळ घणे साणे लोक छ। हा। घणे गिन्यानी लोक छ। हा। ओळखन देखेवाळ बी घणे छ। हा। ओळखन देखेवाळ बी घणे छ। ओळखन देखेवाळ बी घणे छ। अरे वा। एरे माई। हा, हा। आपण मूळस्तंभेती नर आणि नारीरो भजन बोलेरो भजन। अंधकार रे, धुंधकार, धुंधकार माई मारो झाला। अंधकार रे धुंधकार। अरे वा। धुंधकारे माई मारो जलम मारो। पाच शून्य वेते येंडी मारा। ए भिया, हा। वाते मत करा। हा। समज। अंधकार धुंधकार वेतो काईच कोनी वेतो। न पवन वेतो, न पाणी वेतो, न ए, एक मिनिट। पाच शून्य। हा। का बुकेर कांच वो लईन जायचं। हा। पाच शून्य, आदी शून्य, हा। मध्य शून्य, हा। चतुर्थ शून्य, ऊर्ध्व शून्य आणि पंच शून्य। अहो। पंच शून्य वेते जना शैल कुमारी केरी छ। अरे भाई। ए देवा, तार पाच शून्याचे केरो छी। ए भिया। जना कुणकुण वेते, कुणकुण। ए वेंडी सामे। ये। पाच शून्य वेते मार। आहा। जना मा भगवान ईश्वर वेतो। आहा। जना ब्रह्म वेतो कोनी। देख। जना विष्णु वेतो कोनी। देख। जना रुद्र वेतो कोनी। देख। जना तारा दिक वेते कोनी। सूर्य। चंद्र वेतो कोनी, सूर्य वेतो कोनी, अग्नि वेतो कोनी, वायु वेती कोनी, आहे। भूमि वेती कोनी, देख। चंद्र सूर्यारो ग्रहण वेतो कोनी, ग्रहण। चंद्र सूर्यारो ग्रहण वेतो कोनी। आहे। हे देवा। एकलो माटी रे। चंद्र सूर्यारो ग्रह छे केरो छी। हा। पण तारा रूप कुणसे छ? हा, हा। हे वेंडी, देख। मार रूप निराकार छ। देख। अतीत, हा। अभ्यागत, अरूप पर छ, हा, हा। अमूळ, अगोचर, अगम्य, अगणित आणि चराचर। ये। चराचर हे आठ असे मार अनेक रूप छ कछ। हा, अरे वा। अनेक रूप छ, हा। हे काही निराकार छ, अरे। काही साकार छ, साकार। अब काही वेगी तो? छोरी। हा। ई पवारेर छ। हा, ऊ वाटोडेर छ। तू कुणसे जातेरो छी? म जाधवेरो छो। मा? चव्हाण। चव्हाणेरो। पण दोई लागे लागी है। हा। हा? एक तू कुणसी लेती लेला। हा। पण लावी मन छोड़ दे। हाथ में कंगन, होठ में लाली। देख, देख, हाथ में कंगन, होठ में लाली, क्या भजन गाती है लड़की, है बहुत दिल वाली। देख, कुणसे दिलेर, कुणसे दिलेर। हा? कुणसे दिलेर। काई भजन बोली रे, लिंग पुराण बोलू छ। ना एक चॅनल छ। सामने। आकाश। हा। काई के कुठे चले छे? आ के छिचापर सत्यानाश करेवाळे छे। ये छोडियो। ये बोडकी, ये बोडकी। घणा, घणा आडा मोडा री वात। ये ढिला। अब लगाडू तू तेरी भजन कुड़ी बाकतो। आकाश। मार माता भेने बेटी री। आकाश। तम हिजड़ा केर छेनी। हा। मार रांड केर छे, बोडकी केर छेनी। हा। हिजड़ा बायला कतो भजन वेनी। देख। हा? हा। ओरो भी एक अर्थ छ। हा? ओरो भी एक अर्थ छ। काई? एकच काई की। अरे वा। एकच काई की। हा। मार हातेम काई सपडास तो मालम छे। हा। राती किम मारू चुको मन मालम छे। तोने मालम छे रे? हा। किम मारू चुको मन मालम छे। सांभळ। ये। जना भगवान काई वेतो कोनी, मारो एकलो कैवल्या, कैवल्या मा भगवान सदाशिव तू सदाशिव। पण ये। भगवान केगो छ ईश्वर। आहे। मा ब्रह्म छेनी, मा विष्णु छेनी, मा रुद्र छेनी। देख। रुद्र म्हणजे शंकर। हा। ब्रह्म छे, विष्णु छेनी। हा। शंकर छेनी। अरे वा। सदाशिव येतो तो पण कोण छ? अरे वा। मारुती साहेब। अरे। ए, हनु काय असं छे? ता नाही बाय मी काय कोणी असं भजन कोणी सामान्य। हा। ही, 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 ही। हा। ही, ही, ही। थांब, आकाश। मोहन मामा। आकाश। तर काय ए, आकाश। आकाश। नाही। ए, आकाश। हा। सांभळ रे। म्हणून थोडा लगाडा चोडती हो। थोडा आटे में ना वाटे पर गाडी बंद पड गी ती म्हणून। आता नालवारे पर, नालवार गेटे पर वाटे पर गाडी बंद पड गी। हा। म्हणून थोडा थोडा काय होतो बीमारी अबाले के नी ताव आगो ती म्हणून। ताव, ताव आगो छ? ताव आगो तो द्राक्षी। हा। गोली लिदे भ्याव। तो लाय डॉक्टर विजिट करेन, हा। गोली लिदे। हा। गोली दे देर में डॉक्टर फरक पड गी। अरे वा। जरा फरक पड गी, गोली दे तावेर गोली दे जागा दुसर गोली देना को चाड़ी। कुणस गोली रे? दुसर गोली देना को चाड़ी उन्होंने गोली। हा। तुको दांत काढते पडे दे दे। चोरी वेना पुजारी चोराला। जना भगवंता, छोरी पुजरी रे देवा, हा। तार आठ रूप छ केरो छी, अजी कने अनेक रूप छ केरो छी। अरे वा। पण तार अनेक रूप छ, हा। पण आजी आंख काई काई किदो छी, काई काई। छोरी पूजी रे शिव देवेन, छोरी पूजी रे शिव देवेन। नर आणि नारी कोणी? काय? छोरी पुजरी शिव देवेन, हे देवा तार काई सा? पण हनु पूजी रे शिव देवेन। शैल कुमारी शांभवी पुजरी छ। आकाश उतरो। ये माटीन पुजरी रे वेंडो। हा, हा। तार रूप कुणसे छ, तू केन केन जन्म दिनो छे कना? आहे। असे 60,000 बेटबेटा वेते। आहे। ये असे 60,000 बेटबेटान म जन्म दिनो छु, जन्म। 60,000 बेटबेटा, सहस्र बेटबेटान जन्म दिनो छु। हा। जेरे बाद छेनी का, मा उग्र तप करन कुण जिंदा वेगे छ, वो शांत वेगे छ। अरे। अरे लाटी छेनी केंद्र आणि इंद्रदेव, पर उग्र तप करतानी शांत वेगोंती, वो जीव मरणे माई पड़े, जीव मरणे माई। जीव मरणे पड़गे छ 11 रुद्र। आहे। एवढी 33 कोट देवलोकून जन्म दिलेलो छ। अरे, अरे। आंग ये माई भगवंता। हा। ये माई 11 रुद्र बजगे छ। अरे वा। जना आंग भगवान काय होणार भगवान? अरे वासू। आज माटीरो रूप लेलू छु। ये बाईरो वाते मा केदू छु। सांभळ, माटीरो रूप लेलू छु ई बाई, काई पूछ जेम केदू छु, एम हा। मारे भजन विराम करू छु। सेवालाल, तारे नामे दिश्य ते हाक मारू, हाक। ए सेवालाल बापू रे, तू एक बनायो। सेवालाल महाराज की।